मेरी यह हास्य गीत की रचना जो आपके सामने प्रस्तुत है, बकरियों के आतंक से नुकसान हुई मेरी फसल, जिसका दर्द इस गीत के माध्यम से हास्य रूप में आपके सामने प्रस्तुत कर रहा हूं। ई आइल कौन बकरिया हो, रहरिया चर ले जात बा। ई आइल कौन बकरिया हो, रहरिया चर ले जात बा। किस्म किस्म के बकरीन के रहरी में लगल बजरिया हो। किस्म किस्म के बकरीन के रहरी में लगल बजरिया हो। हमसे नाए को धरात बा, कौनो के टूटल टगरिया हो, रहरिया चर ले जात बा। कौनो के टूटल टंगरिया हो, रहरिया चर ले जात बा। आज हरियरी के पूजा पर तोहसे इह अरजिया हो। आज हरियरी के पूजा पर तोहसे इह अरजिया हो। कहल सुनल कुल माफ करया, चरिहा जनिए को फसलिया हो। भगवन से ई अरदास बा, तोरी दिन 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 निस दिन बढ़े उमरिया हो, रहरिया चर ले जात बा। तोरी निस दिन बढ़े उमरिया हो, रहरिया चर ले जात बा। ई आइल कौन बकरिया हो, रहरिया चर ले जात बा, जात बा, जात बा।